चलो अरविंद भैया से बात करथन, डायरेक्टर हे। भैया, फिल्म के बारे में कुछ बोलना ये तरफ ऐसे करके ले लीजिए। सबसे पहली मोर छत्तीसगढ़ के सबो दीदी भैया मन ला हाथ जोड़ के प्रणाम करथंव भैया हो। आज बहुत दिन के बाद, मतलब आज नौवां 10वां दिन हरे मोर पिक्चर के, 13 टाकीज में रिलीज, 13 टाकीज में भैया हो अपन हाउसफुल करत हो, सपोर्ट करत हो, सब दीदी जी मन ला हाथ जोड़ के प्रणाम करत हो। मोर लाइफ के आज सबसे बड़े दिन हरे भाई, जे हाउसफुल के पहला पिक्चर ला मोला हाउसफुल के टैग मिलिस हे, सब झन आप मन के आशीर्वाद हरे। ठीक, अभी तक 13 टाकीज मिले हे मोला, लेकिन मोला अच्छा सब कुति हर क्षेत्र में हर दीदी भैया मन जो पिक्चर देखना चाहत हे, वो सब ला मैं दिखाना चाहत हूँ। तो अगर मोला टाकीज नहीं मिलही तब मैं डरा नहीं भैया हो, मैं गाँव गाँव आहूँ, पर्दा लेके आहूँ। ठीक है, गाँव गाँव में मोर पिक्चर दिखाहूँ। ये पिक्चर आप मन के लिए बने हे, अपन आशीर्वाद प्यार हमेशा। जो हीरो हे हमर डोली लेके आजा, वो भैया साथ फोटो खिंचा संगवारी देख सकत हो अपन। हाँ। तो भीड़ दिखाओ क्राउड ला। हाँ, दिखाओ तुम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आज 26 जनवरी है और आप सब ला बहुत बहुत बधाई, शुभकामना, जय हिंद, जय भारत। और देख सकता हो इतना हाउसफुल चलत हे, 200-150, 100-150 आदमी तो बाहर में खड़े, बेचारा मन 2-3 घंटा से इंतजार करत हे। ये हमर छत्तीसगढ़ वासी, हमर पब्लिक के प्रेम है जो हमर डोली लेके आजा टीम ला इतना मया दुलार देवत, ओकर बर सब छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला दिल से धन्यवाद जो हम नवा कलाकार मन ला इतना सपोर्ट करे हो, अरविंद भाई ला सपोर्ट करे हो, हमर पूरा टीम ला सपोर्ट करे हो जी। किशन सेन भैया देख सकते हो, सबके साथ पूरा फोटोशूट वीडियो बनवात संगवारी हो देख सकते हो अपन। पूरा पब्लिक मन भैया पूरा घेर ले संगवारी हो देख सकते हो किशन सेन जी से। देख सकते हो संगवारी, पूरा भीड़। एती रिपोर्टर मन अउ रिपोर्टिंग लेत जात हे। बहुत ज्यादा भीड़ हो गई संगवारी। एती ओर से जी है संगवारी, देख सकते हो अपने सामने में। देख सकते हो संगवारी हो, टिकट काउंटर पूरा हाउसफुल, पूरा भीड़ हो गया संगवारी हो। देख सकते हो पूरा लाइन लगे जबरदस्त संगवारी हो, देख सकते हो अपन। देख सकते हो संगवारी हो, पूरा बहुत भीड़ हो गया संगवारी हो। अभी भी टिकट चालू नहीं है संगवारी हो, भीड़ हो गया बहुत ज्यादा। एक तरफ सब हीरो हीरोइन मन से पूरा फोटो वोटो खिंचा, सेल्फी ले जा संगवारी हो हीरो हीरोइन से। देख सकते हो पूरा जबरदस्त हाउसफुल, हाउसफुल है संगवारी हो। आज संडे हाउसफुल देख सकते हो अपन ह, जबरदस्त भीड़ है संगवारी हो। हाँ, अच्छा, पिक्चर छूट गए। भाई, भीड़ है संगवारी हो, बहुत ज्यादा। सब तरफ पूरा पब्लिक है, पब्लिक है संगवारी हो। वीडियोस डालते हैं, उसमें कमेंट करते हैं। पैसा वसूले का संगवारी हो, फिर देख सकते हो अपन। ऐसी है वो आसन संगवारी हो। कैसे लगिस भाई पिक्चर ह अपन ला? हाँ, तो आप मन ला कैसे लगिस पिक्चर ह? तुमन ला कैसे लगिस भैया पिक्चर ह? अब गाना वाना मन कैसे लगिस हे? देखे के लायक है ना पिक्चर? आज तो पूरा एकदम हाउसफुल दबा, पूरा भयंकर तबाही आज तो। टिकट है भाई, फुल है। फुल पैसा वसूल। गाना बस लगा। मैं का बोलूं भाई, मैं मार अपना सस्पेंस से पूछूंगा। हमारे लिए तो जबरदस्त है। और साथ साथ हमारे छत्तीसगढ़ के कला भी लेके गए, कॉमेडियन मन ला। चल, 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 चल। और भी लेके आ जा, हमन ला। ये मैं नहीं बोलूंगा। कैसे लगिस भाई पिक्चर ह? बहुत ज्यादा भीड़ है, देख सकता अपन, पूरा रोड जाम हो गए। पिक्चर कैसे लगिस गा? भाई, पिक्चर कैसे लगिस? अउ गाना वाना कैसे?